नींद से झाड़ू निकाल लेती। वार होगी आज, फिर क्या हो गया, इब कर ल्यूंगी। थम भी सासू कोनी ना सिर पे, पूरे सासू आले लिच्छण करो। तो घर भी तो मन्ने चलाणा है। हाँ हाँ दादी, तन्ने चलाणा है। किसका फोन सै? बुआ का है। ठा ल्यो फिर। ना ना, तू ही बात कर ले। के हो गया, कर ल्यो ने। ये बेरा कोनी के, 10 दिन पहले तू गई थी। फिर कोई काम भी हो गया होगा, थमने बेरा है, थारे पे करवाया करे सारे काम। ठा ल्यो। हेलो। हेलो। राम राम बुआ। राम राम। हाँ, ए कित बड़ री थी? 2 घंटे में फोन ठाया सै। कित ना बुआ, झाड़ू कै लाग री थी। अच्छा। हाँ, और ठीक सो? यो कौन से टाइम की झाड़ू काढ़े सै? ए बुआ, आज वार होगी, कित ना बाहर नै चले गए। उनका पड़ोस में ब्याह था ना, उनका देवी देवता धोकै थे, बहू आई आज, जा तो उनकै चली गई थी दोनों जणी हम। ठीक सै, तन्नै तो नया नया बहाना त्यार पावै सै। अच्छा बुआ, किस तरह फोन करया? राज कित जा रहा सै? हैं बुआ, वे तो बाहर जा रहे हैं। अच्छा ए। हाँ, के बात? ए बस किमे काम था। पर ठीक सै, कोई बात ना, मैं आऊंगी। ठीक सै बुआ। के बात है, माड़ी माड़ी बोलै सै? ना बुआ, बिल्ली आ गई थी एकदम तै। ठीक सै, आ जियो। ठीक सै। बाहर जा रहा है, इसतै बढ़िया तो न्यूए कह द्यूं उरै है, बात करण तै टल ज्या, इब आवेगी उरै छाती पे। हे भगवान। यार, के काम बताओगी, समस्या होगी मन्नै तो। 10 दिन पहले गई थी, अरे फेर आ टपकेगी। ठीक सै, जब भी गई थी बात कर ल्यो, पर ना, सविता ए। हाँ, बात करे शिवरा गल जाए। ए सविता। आई। क्या हो गया? चल, इन लत्त्यां नै तो बदल ल्यां हाँ, अर काम धंधा कै लाग जावां, बब्बू आण नै हो रही है। फेर आवे वा? के करां? इस बुआ नै कुछ काम कोनी के, दूसरे दिन म्हारा ए घर दिखे इसनै। काम कोनी जब्बे तो आवे है, काम होवे तो क्यां नै आवे? इब के करण आवे वा? के बेरा, इननै चढ़ा राखी है सिर पे। मन्नै क्यों चढ़ा रखी है? मेरे सिर भांडा फोड़ दे तू। हाँ, भांडा फोड़ दे सिर। हाँ। जाओ, इब किमे खाण पीण का ल्या दो उस खातर। सारे रसोई के डब्बे भरे होणे चाहिए नमकीन बिस्किटां के। आते फिर रोब झाड़ेगी, यो ना कर रख्या, वो ना कर रख्या। चल कर लेवां जल्दी जल्दी काम। ठीक सै, मैं फिर बुहारी मार द्यूं, देख क्यूकर हो रहा है, भुंडा है बहुत। रसोई संगवा दूं ना, तो आते चिल्लाओगी। हाँ हाँ, जा कर ले। मेरी तो कड़ टूट ली, कोए सा नहीं आया निरभाग। बता, दो दो मोटरसाइकिलां में आग लागे सै, न्यू नहीं कौन सा आ जावे। अरे इसे पाछे ना धरे हांडे जाएंगे उन पे। पहुंच लेण दे घरां, मैं बताऊंगी। जमा राह छूट रहे सैं। बुआ राम राम। के राम राम है? शर्म आवे सै? अरे, मेरी कड़ में दर्द हो लिया। ले बुआ, पकड़ झोले नै। ओहो। बुआ, मैं तो तेरे खातर नमकीन बिस्कुट लेण गया था। या नमकीन बिस्कुट तो फेर भी आ जाए, पहला मन्नै तो लियावे। हे राम जी। तो बुआ, के करूं, मन्नै तो बेरा ना था कि आप आओ सो। और वो कित मर रहा हो विक्की? वो भी इन्ना उन्ना जा रहा होगा। तन्नै बताई कोना थी मैं आऊं सूं? मेरे तै तो उन्नै बताई कि आ ली बुआ, मखा विक्की लेण जा रहा होगा, मैं तो मखा नमकीन बिस्कुट लिया हूँ। ठीक सै, फोन करे थारे उन्नै भी बहू उठावे सै। हाँ? वो फोन तो मेरे घर नै पड़्या है। बेरा सै मन्नै, जितने डरते हांडो सो तम। घरां चल, बताऊंगी तन्नै अच्छी ढाला। ना बुआ, इसी कोई बात कोनी। तेरे तै क्यों टलां थे? तू तो म्हारी प्यारी बुआ सै। मन्नै बेरा सै, 2 दिन घरां ना रहूं ना, थारी लगाम लिकड़ ज्या सै। ए बुआ, किसी माड़ी बात कर रही सै। तन्नै देख के तो जी रहे हम। चल घरां, फेर बताऊंगी तन्नै अच्छी ढाला। किन्नै देख के जी रहे सो अर किन्नै ना। बुआ, सफर में कोई दिक्कत तो नहीं हुई? के बात सै, सारी आड़े बूझेगा, बाहर तो उल्टी ना जाऊं मैं। बुआ, राम राम। न्यू के पायां नै छू के देखे सै, घरां चाल, दबाऊंगी आधा घंटा। हाँ बुआ, जरूर दबाऊंगी। जब बेरा पटेगा, अक क्यूकर अड्डे पे लेण आया करे हैं। बुआ, सारे उलाहने गाल में दे के। और बुआ, देख, बाहर के लोग भी सुणे हैं। जब तो बेरा पटे, कितनी निरभाग बहू। रही सै, और कम तै कम जो सुणै सै, वे अपणी की गैल इसा ना करेंगी। बुआ, थोड़ी मंदी बोल ले ना, देखिए काकी भी फिर सौ उलाहने दे के जागी। चल, चल, आराम तै कर ले। इतना डर लगता हो ना, और तो तम इसे काम ना करो। चल। अरे, ये स्कूटर किसकी खड़ी सै? या बुआ अपनी है। इब्बे ले आए थे बुआ। इतरा नै मंगवाई होगी। पिछली बार भी बड़ी न्यू कहवै थी, मन्नै तै स्कूटर ले दे। फिर बुआ, आजकल ये बिजली वाली स्कूटी चाल रही है, जा तै मंगवा ली, के हो गया? मुफ्त में आवै सै, और इतना चलाण का जी करै था तो अपने बाप के घर तै ले आमती। ठीक है, मैं के देखै सै? किमे ना बुआ, न्यू ए देखूं सूं। मेरे भाई भाभी मर गए और तो जमा लैला ठाओगे के तम घर का? के कर दिया बुआ इसा, घर में चाहण का ही तो साधन है। बुआ, पेट्रोल का रोज खर्चा रहा करता, इब चार्ज कर ल्यां अर डिगा ल्यां इन्नै उन्नै। ओहो, जुकर ये पट्टी पर रहा है, वो बंद जैसे तेरी आंख्यां पे। आजा बुआ, भीतर आजा, आजा। के फ्री में आ री है या? चल बुआ, बैठ जा। देख, घर का क्या धुम्मसखाना कर रख्या सै, साफ सफाई ना रख सकती? बुआ, इतने तो चलावांगे, के साफ सफाई कर ल्यूं, फर्श गिरवावांगे उरै। ले, पां दबा देते थोड़ी देर। दबावेगी, और ये भी के मैं बताने की बात सै, ले, और करड़े करड़े हाथ ला दिए। आगे बुआ, राम राम। राम राम। ठीक है? हाँ, ठीक सूं मैं तै। क्या हो गया, दुखी सी हो रही है? बुआ, बेरा भी कोन्या। बुआ, एक बात बता, तन्नै कहनी चाहिए थी, तन्नै फोन करया, तू के बोली? अक राज कित सै? फिर वे बाहर जा रहे थे, मेरे तै कह दे रहे, मैं अड्डे पर खड़ी हूँ, मैं लेण आजूं। तमनै तो जाणो बातां का बेरा ए कोन्या, बेरा सै, फोन करते ए क्यूकर जाणो तो सांप सूंघ गया इननै। देख, ये बात बणावै है। बेबे, बुआ ती चाह बणाऊं अक नींबू पाणी ल्याऊं? सविता, गर्मी हो रही है, नींबू पाणी बणा दे जा। ठीक है। अच्छा, तू तो न्यू चाहवै सै अक मेरे गोडे जुड़ ज्यां, नींबू पाणी का टाइम रह रहा सही बे। चाह बणा दे बोल बाली, मेरी हार सी उतर जाएगी। कोई ना बुआ, चाह बणा देंगे, छोह में क्यों हो रही है? जा जे बे। प्यार प्रेम तै बोल लिया कर, जब हम भी तो बोलां तेरे ती। क्या हो सै प्यार प्रेम में? सिर पर धर लूं तमनै। मैं तै न्यू कहूं राजी रजा में बोल लिया कर, सिर पर धरण की ना कहती। इतने लाड लडाणे ना सीख रखे मन्नै। ठीक सै, ले, थोड़ा काम निपटा ल्यूं सूं बुआ। दब दिए होंगे पां तै। फिर चाय पी के दबवा लिए। मार का उधर चल जा आड़े तै। बेरा सै जितनी मीठी ठगणी सै तू। हाँ, पां दाबणे पड़ेंगे। बुआ, पहली बार होया होगा, तन्नै बस स्टैंड पर तै ना ल्याए, तू इतनी छोह में हो रही है। के करूं के फेर? थारे ताईं के मैं गूंद गोले लेके आऊं, आगी घालूं? कोई बात ना, दबा देंगे पैर, पहले चाय पी ले, फिर दबा देंगे पैर। बैठा बैठा के देखै सै, दब पां नै। ले बुआ, पैर तो मैं दबा दूंगा जब ताईं चाह बणे। ठीक सै, सिर पर चढ़ा रखी सै तमनै ये। बुआ राम राम। राम राम भाई। ठीक सो? हाँ, ठीक सूं, बैठ जा। तू भी घरां ए था रे? घरां ए था बुआ। फिर अड्डे ताईं आमते आए थारे पां कट्टैं सैं। बुआ, मन्नै तो बेरा ए ना था तू आ रही है। हाँ भाई, तमनै क्यों बेरा पट्टै था? मेरा फोन आमते तो सारे लुकते हांडो सो। बुआ, इसी कोई बात कोनी जिसा तू सोच रही तू। बिस्कुट भुजिया तो बढ़िया कंपनी के ल्याया सै ना? तम दोनों भाई आड़ै बैठे बात मारे जाओगे, अक मेरे ताईं किमे खाण पीण का भी ल्याओगे? वे तो भीतर बड़ गई दोनों जणी। ल्याऊं बुआ, ल्याऊं। लेके आ भाई, काजू की नमकीन लेके आया हूँ अर दो ढाल के बिस्कुट लेके आया हूँ, क्रीम के अर बिना क्रीम के, जोण सा जी करे वे खा लिए। ठीक सै, आ लेण दे, जब देखूंगी किसे लेके आया सै अर बात बात बणावै सै। ले, मसां काम निपट्या सै। और खत्म तो हो गया, या बुआ तो है ना, काम बढ़ाण आ गई म्हारा। हाँ, इब का यो ही काम है। कदे चाय बणा के दे दे, कदे दूध गरम करके दे दे, बेरा नी क्यूकर बर्दाश्त करो थम। मेरे तै तो या बुआ ही आधे दिन बर्दाश्त ना होई। मेरी बात सुण, ये तो किम्मे भी कोनी, इब तो फेर भी या थोड़ी शांत सी होगी ना, बहुत खतरनाक थी। तन्नै ना बेरा, अपनी सासू भी इस तै डरया करती, अर माँ तो मेरे तै यही सिखा के गई है, बेटा, बस तेरी बुआ के स्यामी ना बोलिए कदे, क्यों तो एक ए भाण है, न्यू सोचेंगे, नणद तो सै कोनी, एक या बुआ है, या भी ना सुहावती आती जाती। फिर हम इस तै इतना क्यों डरें हैं बेबे? बता, हम तो इज्जत के मारे न्यू करें, अरे इसनै थोड़ी सी भी शर्म ना आती। इसनै प्यार प्रेम तै रहता माणस तो सुथरा लागता ए कोनी, या तो बस न्यू रहै, क्यूकर न क्यूकर लड़ाई दंगे कर ल्यूं, बस ऊंची बोल ल्यूं अर गाल गलौच कर ल्यूं, और किम्मे ना आंदा। अच्छा, इब इन्नै न्यू बताइए अक मैं कद जाऊंगी। ले, एक बार पूछ के देख, तेरी रेल नी बणा दे तो देखिए। यो और दुख। आपकी मर्जी तै आवै सै अर आपकी मर्जी तै जावेगी, कोई रोकणिया टोकणिया कोनी। अर एक बात बताऊं, खुद की बहू ना दुखी करी जाती, क्यों दो रोटियां का सहारा दिखै है, दुखी भी दूसरे की बहू करी जा है। और ये बेरा ना कितने दिन और म्हारे सिर पे तांडव करेगी, कद जावेगी? राम जाणे, मैं तो इसी दुखी हो जाऊं इसतै, बुझा मत बस। मसां पटा कर राखणी पड़े है, बिना गलती के भी सौ सौ सुणनी पड़े है बुआ की तो। सुणनी ए पड़ेगी और के करै। कोई बात ना, सो जा ले तू, वार घणी होगी, मैं भी जाके सोऊं। ठीक है फिर। देखिए बुआ, ये सारे धातरे मैंने घर के पीछे तै पाड़े हैं। ठीक सै बेबे, अच्छी गैस बच जाएगी। कर आई घर का? हाँ बेबे, घर का तो सारा काम हो गया। ठीक सै तो तू न्यू कर, ये तो मैं ले आऊंगी, तू जाकर रोटियां का कर ले। और ठीक सै। अच्छा नू बता दे, क्या सब्जी बनाऊं आज? सब्जी? बुआ, क्यां की खाओगी सब्जी? आए किम्मे बना ल्यो, मैं तो वाए खा ल्यूंगी। नू कर, गवार की फली धरी है अर काचरी धरी है, उनमें तै किसे की बना ले। ठीक सै। सब्जी बनाओ ना तो काचरी की चटनी बना लिए। ठीक सै बेबे। ठीक सै। देख के फंस गया। हाय बुआ, नू मैं क्यां तै बोलै है? इब ताईं तो राजी राजी बूझे थी। आए, मैं क्यां में छोह में बोल पड़ी, मन्नै भी राजी राजी बोले सै। फेर भी बुआ, तेरे तै बूझी तो तू ना भी बता सकै थी अक क्यां की सब्जी खाओगी। हाँ, फेर तम न्यू कह द्यो अक बुआ तो नखरे करे सै, जो बना देगी वो ही खा लूंगी मैं तो। अरे तन्ने भी तो बूझ ली, वा ना बूझ सके थी अक बुआ के खावेगी? के मतलब बुआ? मतलब के सै? घर में मैं बड्डी बैठी सूं, कम तै कम मेरे होते होते बूझ ले। बुआ, एक तो बात सै, तेरे तै बूझी चाहे मेरे तै बूझी, मन्ने तो बूझ ली ना तेरे तै। अरे भाई, इतने दिन हो लिए उन आती जाती ने, उन अपने आप लखण कोन्या अक के बनाणा सै अर के ना। बुआ, बाळक सै वा, कोनी बेरा उसने, वा तो रोटी भी मेरे तै बूझ के बनावेगी, कितना आटा लगाऊं। हे जब तै कहूँ सूं, घर क्यां ने ब्याह दी थी दी, अर ब्याह थे पाछे कोई बाळक रह जाया करे के? जिम्मेवारी संभालनी चाहिए अपनी। बुआ, पढ़ती पढ़ती तो वा ब्याह दी थी, अर फिर पढ़णिये बाळक ने कुणसा ज्ञान हो सै? घर में तो कदे काम करया ही ना उसने, उरै आके करण लाग रही है, वा भी बहुत बड्डी बात मानूं मैं उसकी। हाँ, हाँ, तू तो की मेर लेवेगी, मैं के मैं माड़ी कहूँ सूं, तेरे तै बातां करणा बेकार सै, जाऊँ मैं तो घरां। बुआ, कोनी, किसे की ना माने, चाहे कोई कितनी ए कह ल्यो। बता के बड्डी बात होगी, मेरे तै बूझ ली तो, मन्ने बूझ ली बुआ तै। कह दूंगी सविता ने, आगे तै बुआ तै बूझ लिया करेगी। बुरा मान गई इस बात का अक मैं बड्डी बैठी थी अर पहले अपनी जिठानी तै बूझ के गई है। समझ गई मैं इसकी बातां ने तो। छोड़, ले जाऊं एक बार रोटी। ए सविता, एक गिलास पाणी ले आइए। ले आई बुआ। जमा गला सूख गया। ले बुआ। बैठ बेटी मेरे धोरै। ए, मैं इतनी माड़ी ना सूं जितनी मन्ने कर रहे सैं ये। ना बुआ, कोई ना माड़ी कर रहा तने। मैं न्यू कहूँ सूं, थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर, सब दिन काम लागी रह सै। ना बुआ, साबे दिन कित करां, दोनों भाण मिल के कर ल्यां, जल्दी हो जावे। हाँ, तने आगे आगे राखे सै, our new चढ़ा चढ़ा के सारा काम तेरे पे लेवे है। तेरा तो इतना जाथर भी कोन्या जितना तू काम करे सै। ना बुआ, नू क्यां तै कहवे है, अर आगे आगे के हो गया राखण में, बड्डी है मेरे तै। तू तो बावली की बावली ही रहेगी। न्यू ना बेरा कितनी स्याणी सै वा। दो मीठे बोल बोल के ना सारा काम लेवे सै तेरे धोरै। आप तो साबणी बणी बैठी रह सै। ना बुआ, कित लेवे सारा काम, रळ मिल के कर ल्यां दोनों जणे, जल्दी और हो जावे। ए मेरी बावली बेटी, इस बात की तो समझ कोनी तने। आप तो वा इब घेर में बैठ गई होगी, तेरे जिम्मे लगा दिया, तू इब घेर का भी करके आई और घर का भी कर लेगी। आण के ना वा फेर दो टोर मार देगी। अक ल्या, मैं रोटी घाल के दे दूंगी। रोटी पोवे तू, चोपड़े वा, सब्जी बनावे तू, घाल के देवे वा। बावली सै। बुआ, ये बात तो तू सही ए कहवे, मन्ने तो आज लग गौर करी ए कोन्या इन बातां पे। बेटी, किमे तो तू पहले ही कमजोर सै, अर किमे तने वा काम की दाब में उभरण नहीं देगी। स्याणी घणी ए सै, मेरा काम तो तने समझाण का सै, बाकी समझे ना समझे, वा तेरी मर्जी सै। बुआ, कहवे तो तू ठीक ए सै, मन्ने तो आज ए गौर करया इन बातां पे। घेर में जाऊंगी तो नू कह देगी घर का कर ले, घर का करूंगी तो नू कहेगी घेर में जाके कर ले। सही ए कहवे तू, आज के बाद मैं उसका कह्या मानूं ए कोनी। भले में रहवेगी, ना तो सारी उम्र आगे आगे नौकराणी बना के रखेगी वा तने। ना बुआ, ठीक कहवै तू, आगे ना मानूं कती भी। जा, कर ले तू काम। और देखे, अच्छा अच्छा दूध पिया करे, अच्छा घी गेर के खाया करे। बावली, वा ना दे तने कुछ भी। ठीक है बुआ, ठीक है। और कुछ ल्याऊं तेरे ती? ये दूध में पत्ती गेर ल्या, और एक कप अपनी बना लिए और एक कप मेरी। ठीक है बुआ। ये बात रसोई में आवेगी, मैं भी देखूं क्यूकर दुराणी बहू काम चलावे से। जाणू उसे का राज चालेगा, जड़े मैं हो ज्यां, उड़े तो आच्छे आच्छे घर पड़वा द्यां। हाँ, इका तो सौदा के है। अरे नू किस तरह मुंह बनाए बैठी से? मुंह तो के बनाऊं थी, तेरी भाभी सारा काम मेरे ते करवावे है। अरे फिर रल मिल के काम कर लो दोनों। रल मिल के तो जब होवेगा ना, जब वा क्याहे काम का हाथ लगावेगी। सुबेरे ते लेकर सांझ तक सारा काम मैं करूँ नौकरां की ढाल। तेरे दिमाग में किसने बात भर दी? आज तो इतना बोली इसी, आज क्यूकर बोल रही से तू? कौन भरेगा? मेरे में के दिमाग कोनी है? और मन्ने सारा बेरा और सारी समझूं, तेरी भाभी कितनी चालाक है। अरे भाभी ठीक से, दोनों रल मिल के काम कर लो। देख, तेरे तै कहे तै कुछ फायदा तो है कोनी। अगर मैं तेरी भाभी तै क्याहे काम की नाटूंगी ना, तो वा मेरे सिर पे चढ़ेगी और म्हारी लड़ाई होणी होणी, तू बीच में मत पड़िए बस। अरे ठीक से, जुकर करा कर लिए, मैं तो जा सूं। ठीक है, इब तो जावेगा तू, जा, मन्ने कौन सा शौक है तेरी गेल माथा मारण का। अरे ठीक से, जुकर करा कर लिए, मैं चल लिया। इन्हें तो मजे आ रहे मेरे तो नौकर बनाने में। माँ, देखी खाट घाल के सूती है, उरा घरां कोनी आणा के तने? अरे तू कित आया से? के करण आ रहा था उरे ने? आया था उरा, कोई काम था मन्ने बाजार में। तो मैं चला जांदा जांदा माँ ने भी ले चालूं घर ने। ए भाई, मैं ना जाती इब। बसेगी माँ तू भी उरे ही। देवर। भाभी, आ जाओ। ठीक से भाभी? हाँ, मैं तो ठीक सूं। के बात, दोनों माँ बेटा बिना फोन करे आओ हो, तगड़े सरप्राइज देने आओ हैं। इसमें भी के फोन करना, मैं उरा आ रहा था मार्केट में, फिर मन्ने नू सोची माँ ने भी साथ ले चालूंगा मैं। हाँ देवर, या तो ठीक सोची थामने। न्यू है बसां में उठती बैठती जागी दुखी होंदी, और गाड़ी में आराम ते बैठ के चली जागी। ना, इब तो मेरी माँ ने गाड़ी में घुमायांगे। के बात है, छिक करी से? मैं ना जाती किते, और ले जा अपनी गाड़ी ने। इसमें छिकण वाली कौन सी बात कह दी माँ? या नुए तो कहे भाई गाड़ी में जाओगी आराम ते। फेर आज ये के बे, इब ना जाती मैं। ए भगवान, इसने कौन समझावे भाभी? इतने इतने दिन थोड़ी रुक्या करे घर ने किसी के। सुन रे छोरा, के कहे से? किसे का? किसे का कित ते आया? जन्म ले रख्या से आड़े, मेरे माँ बाप का घर से। भाभी, इसका कोनी आवे समझ में बिल्कुल भी। कोई बात ना देवर, जी लाग रहा है बुआ का, रह ले बुआ, तन्ने कोई किमे ना कहता। अच्छा, तुम कहोगे जब रहूंगी मैं आड़े, और तुम सो कौन है कहने वाली? ठीक से बुआ। सविता, के बात, आई कोन, चाह पानी कोन दिया किमे? जुकर तू बैठी बात मारे से, न्यू वा भीतर बैठी बैठी सुनन लग रही से। उन्हें के दिखता कोना घरां कोई आ भी रहा है। पानी पीवांगे, पी लेंगे। जुकर बरड़ावे से। के बात सविता, सचिन आएड़ा ना दिख्या? बेबे, मन्ने तो बेरा ही ना लाग्या, इब आपने बुलाई जब बेरा लाग्या। रोटी बना ली तने? ना, मन्ने ना बनाई। ठीक से, तो जा चाह बना ले पहले। रोटी राटी तो मैं खाऊं कोनी, चाह बना दे, माँ तैयार हो ले, बेकाम की बाद में किमे कोन धरया। भाई मैं ना जाऊं, एक बै कहवा चाहे 100 बै कहवा। कोई बात ना, बुआ का मन है, दो चार दिन डट जाण दे, और तू भी डट जा। हाँ, तू दिन धरेगी जब जाऊंगी मैं। ए बुआ, ठीक से, मैं तो को माथा मारती ना। जा सविता, चाह बना ले। क्यों बेबे, तू भी तो बैठी है, चाह तू भी तो बना के ला सके है। ये तो फिर मैं तो घेर में तै आई हूँ काम करती करती, दो कप बना दे। तो मन्ने भी सुबेरे तै इब ओड बर हो गया घर का काम करते करते, तू है न्यारा काम करे है। भाभी, रहने दे ने, हो रही है चाह, मैं पी के आया था। ना ना, मैं बना दूंगी चाह तो, कोई बात ना। माँ, हो ले ना तैयार। अरे सबर रख, चाह पानी तो पी ले। राख राख्या सबर है, तन्ने भी घर दिखता है कोनी कती भी। तीसरे दिन आके उरे बैठ जा है। भाई, ये भी संभालने पड़े से ना रे, नई नई तो बहू से, और भाई ना भाभी, कौन संभालेगा इनने? मैं तो आड़े कोई दिन न्यू डट रही सूं। कोई बात ना देवर, मेरी बुआ ने थोड़े दिन और रहण दे। इसके आए पाछे तो मन्ने बेरा लाग गया कि इस घर में मेरी अहमियत के है। इसा के होया भाभी, बात तो बताओ। कुछ ना, इसी किमे बात ना से, जाए उन्हें चाह बना दी होगी, लिया। ठीक से बुआ, ल्याऊं। और बता, घर में सब राजी खुशी से? घर में तो सब ठीक से माँ, बस तेरी ही कमी है घर में। कोई बात ना जी भी, मैं के ठा के ले रही सूं। तो वो भी तो घर सूना सूना लागे है। ये लागे जागा तमने ते। ये भी संभालने जरूरी से बालक। हम तो बालक ही कोनी फिर। ओहो, तेरा बाबू रह्या उड़ै, इनके नै लखा के देखै हैं, ना इनका माँ, ना बाबू। तो बाबू सुबेरी रोळा करण लाग रह्या था, मन्नै नू तेरी माँ नै लियाइए आंदा, इन्नै जा है तू। उनका तो दिमाग खराब हो रह्या सै। हाँ, दिमाग तेरा ही ठीक सै, उसका तो खराब हो रह्या है, म्हारा भी खराब हो रह्या है। मन्नै लागै सै पूरा भर के खंदा रह्या सै इबकी बार। भर के के, भर के खंदा होता, बता माँ, बावळी बावळी बात करण लाग री। कोई बात कोन्या, छोड़ इन बातां नै। मन्नै कोनी बेरा माँ, चाल उड़ै बाबू रोळा घालण लाग रह्या बेकाम के। कर ल्यूंगी मैं फोन पे बात, के मन्नै दुखी करो तुमने। कर लिए फोन पे बात। आज की तारीख में कोन्या होवै। पी राखी मन्नै तो, चाह रहण दे।